अउ एक बड़का खबर आथे बिलाईगढ़ ले, जिहां रोड एक्सीडेंट होहे। रोड एक्सीडेंट म माल्टा ट्रक ह हाईवा ऊपर जा भिड़िस। छै चक्का माल्टा ट्रक हाईवा ऊपर जा भिड़िस। माजदा म कंडक्टर सीट म बइठे युवक के होइस मौत। बताय जात हे कि धरसीवा थाना क्षेत्र के मुड़पार गांव के व्यापारी के लावत रहिस राशन सामान। बिलासपुर म व्यापार विहार ले माल भर के लावत रहिस राशन सामान। कंडक्टर साइड बइठे युवक गाड़ी म ही फंस गिस। मौका म पहुंचिस भटगांव पुलिस, जेकर बाद युवक ला बाहर निकाले गिस, जेमा युवक के मौत हो गे रहिस। आप मन ल बतात हन खबर भटगांव क्षेत्र के, जिहां बड़का हादसा होहे। खड़े हाईवा ले जा टकराइस माजदा ट्रक। कंडक्टर के तत्काल हो गिस मौत। सड़क म आए दिन होवत रहिथे हादसा। यही मामला पर ज्यादा जानकारी बर आवा जुड़थन हमर भिलाई डिजिटल रिपोर्टर संदीप जी से। संदीप जी। जी। जी, बतावा कि का हे पूरा मामला? एक्सीडेंट होए हे, रोड एक्सीडेंट, त ओकर का हे पूरा मामला, बतावा। जी ईश्वरी, मैं आप ला बताना चाहूँ, दरअसल ये पूरा मामला जो है बिलाईगढ़ ब्लॉक अंतर्गत नगर पंचायत भटगांव के आय। जी हाँ, नगर भटगांव के पटेल आरएमएल के कुछ ही दूरी में पहले से एक हाईवा खराब होकर के रोड किनारे खड़े हुए रहिसे, जेमा एक हाईवा जो खड़े रहिसे, ओमा माजदा हर जाकर ये टकराए हे। मैं आप ला बता दूं, ये जो माजदा रहिसे, ये मुड़पार के एक व्यापारी बर जो है राशन सामान ले बर बिलासपुर गए हुए रहिसे। बिलासपुर से सामान लेकर के वो हर फिर वापस मुड़पार जावत रहिस कि उही बेरा सामने से आवत जो ट्रक है, वो हा आवत बर जो लाइट है, ओला नहीं दिखाइस, जेकर कारण जो है, जो माजदा है, वो रोड के किनारे खड़े वो हाईवा में जाके टकराइस, जेकर से जो है माजदा के कंडक्टर साइड में बैठे जो युवक रहिसे, ओकर मौका में ही मौत हो गए है। मैं आप ला बता दूं, जब ग्रामीण के द्वारा थाना में एकर सूचना दिए गिस, तो मौका में ही पुलिस पहुंचिस, जेकर बाद जो है युवक ला बाहर निकाले गिस, जेमा युवक के मौत हो गए रहिसे। मैं आप ला बता दूं, ये मामला अभी हमर नगर भटगांव के जो एरिया है, एमा बहुत ही ज्यादा देखे ले मिलत है। एक्सीडेंट जो होत है लगातार, एमा कोनो न कोनो प्रकार के जो है रोकथाम होना बहुत ही जरूरी हो गया। मैं आप ला बता दूं, जब एकर संबंध में हमन ड्राइवर से बात करेन, तो ड्राइवर बताइस कि हमन जो है जात रहेन, लेकिन ओती से जो ट्रक आवत रहिसे, वो अपन ऊपर लाइट नहीं देखे, जेकर कारण जो है सामने जो रोड नहीं दिख पाइस और हमर जो गाड़ी है वो हाईवा में जा टकराइस। जी संदीप जी, का कारण हे, काखर गलती नजर आवत हे? अतका बड़का एक्सीडेंट होए हे, रोड एक्सीडेंट। जी ईश्वरी, मैं आप ला बताना चाहूँ, एमा तो मेन कारण माने जाए तो जो सामने से जो ट्रक आवत रहिस, उही ल माने जाए, काबर कि वो अगर अपन ऊपर लाइट दिखातिस तो ये एक्सीडेंट नहीं होतिस। लेकिन अगर कहीं ना कहीं एक कारण माना जाए तो फिर रोड के किनारे जो ट्रक खड़े रहिसे खराब गाड़ी, ओला भी माने जा सकत है। काबर कि अगर रोड के किनारे में ये तरह के जो है गाड़ी नहीं खड़े रहतिस, तो फिर ये एक्सीडेंट होतिस भी नहीं। काबर कि रोड में जो है गाड़ी जो खड़ी हुई रहिसे, तो जब सामने वाला जो गाड़ी है वो अपन ऊपर लाइट नहीं देखे, जेकर कारण जो है खराब गाड़ी है वो नहीं दिख पाइस, जेकर कारण जो है जो माजदा है वो जा करके हाईवा ऊपर टकरा गिस, जेकर से जो है एक व्यक्ति के मौत हो गई। जी, तो हमन देखथन कि रोड के मामला लगातार, अइसनहा एक्सीडेंट के मामला लगातार हमर बीच आथे, अउ त काखर गलती नजर आवत हे, अउ कैसे, मतलब, एखर बचे के का उपाय? काबर के अभी हमन रोड सड़क सुरक्षा अभियान भी चलावत हन, सड़क सुरक्षा सप्ताह भी मनावत हन, त पुलिस मन के का कहना हे अउ कैसे व्यवस्था करे हे उहाँ? कुछ व्यवस्था हे? मैं आप ला बताना चाहूँ, अभी सड़क सुरक्षा अभियान चलत हे, लेकिन मैं आप ला बता दूँ, 2 से 3 दिन पहले ही अभी नगर भटगांव के बस स्टैंड से कुछ ही दूरी में एक और एक्सीडेंट हुए रहिसे, जेमा कार ला बुरी तरीका से लगे हुए रहिसे। मैं आप ला बता दूं, अभी हमर भटगांव अंचल में बहुत ही ज्यादा एक्सीडेंट देखे मिलत हे और कहीं ना कहीं एकर मेन कारण वही आथे कि रोड के किनारे में जो है गाड़ी खड़ा कर दिए जाथे, जेकर से नाइट में अगर सामने से आने वाला गाड़ी अपन अपर टिपर नहीं दिखाथे तो फिर ओकर ऊपर जाके टकरा के बिल्कुल संभावना बने हुए है। कहीं ना कहीं पुलिस प्रशासन ले भी एकर कड़ी सुरक्षा करना चाहिए कि ए तरह के ये जो एक्सीडेंट होवत हे, जो घटना होवत हे, ओकर से बचे जा सके। मैं बता दूं, अभी रोड किनारे में गाड़ी खड़ा करे के वजह से ही कई प्रकार के जो है चक्का जाम जैसे ट्रैफिक के भी परेशानी के जो सामना करे ला पड़ जाथे। तो कहीं ना कहीं अब जो पुलिस प्रशासन है, वो एकर समुचित व्यवस्था करना चाहिए, जेकर से जो है एक्सीडेंट जो होवत हे, आए दिन जो घटना होवत हे, एमा जो है कमी हो सके। जी संदीप जी, अब आप मन जानबो कि जेनखर मौत होए ड्राइवर, तेन मन कहाँ के रहवइया हे? जी, मैं आप ला बता दूं, गाड़ी तो जो है बालपुर के, लेकिन ड्राइवर जो है मुड़पार के जो व्यापारी अग्रवाल, ओकर सामान ले बर बिलासपुर गए हुए रहिसे। और एमा मैं आप ला बता दूं, जो ओकर मौत होए हे, जो कंडक्टर साइड में बैठे रहिसे, वो युवक पहली बार गए रहिसे गाड़ी में, जो कि नाबालिग है। अब पहली बार गए रहिसे, जेमा नाबालिग होते हुए गए रहिसे, जेकर मौत हो गए मौका में ही। जेला पुलिस के मौजूदगी में जो पुलिस के द्वारा बाहर निकाले गिस लाश ला, लाश निकाले के बाद जो है पोस्टमार्टम बर अब बिलाईगढ़ भेजे गिस, जिहां ओला मृत घोषित कर दिए गए है। तो ए रहिसे रोड एक्सीडेंट के खबर, जिहां लगातार रोड एक्सीडेंट होवत हे और शासन प्रशासन मन के भी अपन तरफ से कार्यवाही चलत हे। तो अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।